नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? रातीं दे बज्जी गे न 9 ते प्रोग्राम खबरें दी खबर ते अस लेइयै हाजर होई गे। मीटर शैल खिच्चियै रक्खे दा तुसें, चंगे अच्छे कमेंट्स कीते, लाइक शेयर बी कीता। और कल खबर बी ऐसी गै ही कि शिवलिंग जेह्ड़े हे, अमरनाथ यात्रा दे दौरान भगवान भोले दे दर्शन करन लोक जंदे हे, ओह् शिवलिंग लुप्त होई गेआ। ते मते सारे लोकें दे कमेंट ओह्दे पर बी आए। ते दूई खबर जेह्ड़ी ही एजुकेशन डिपार्टमेंट दी, जेह्ड़े इन्ने बच्चे जेह्ड़े स्कूल सरकारी छड्डी गे। ते अज्ज बी कुछ खबरां न, बाकी प्रोग्राम बाद च करने शुरू, पर तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम दा मीटर ते शैल तुसें खिच्चियै रक्खे दा। अज्ज डिप्टी सीएम साहब गेदे हे हीरानगर, उत्थे नेशनल लॉ यूनिवर्सिटी गी लेइयै इक वकील साहब ने, केतन शर्मा, जेह्ड़े जम्मू बी इत्थै प्रोटेस्ट करदे हे, उं'दा उं'दे कन्नै हंगामा होई गेआ। उ'नें आखेआ कि तुसें वादे कीते हे कि अस एह् करगे, वो करगे, ओह्दे पर उ'नें अपनी उत्थै मांग रक्खी, लेकिन डिप्टी सीएम साहब पेई गे, आखन लगे, "महाराज, एह् सब पुलिस करवा दी, एसएचओ, डीएसपी सब मिले दे न।" उल्टे पुलिस आह्ले उस वकीला गी बाहर कड्ढा दे। पर चलो, बीजेपी ते विपक्ष दी पार्टी ऐ ते ओह् वकील ऐ, नेशनल लॉ यूनिवर्सिटी दी मांग करा दा हा। आरोप लग्गा दा कि ओह् बीजेपी बैक्ड बंदा ऐ ते सियासत बिच एह् आह्लियां चीजां चलदियां रौंह्दियां। लेकिन गल्ल जम्मू दी जिसलै आवै ते नेशनल लॉ यूनिवर्सिटी अगर श्रीनगर बननी ऐ ते फिर जम्मू बी बननी चाहिदी ऐ ना। अगर आपूं आखदे न एनसी आह्ले, दो बनी जाग, इक उत्थै बनी जाग, इत्थै बनी जाग। ते अज्ज अगर ओह् जागत वकील बोला दे ते डिप्टी सीएम साहब बड़े तरीके कन्नै गल्ल करदे, लेकिन हंगामा होई गेआ। खैर, सियासत च एह् सब चलदा। हून दूई दस्सी ऐ तुसें खबर अज्ज इक होर कि बाबा अमरनाथ दी यात्रा पर त्रै ओवरग्राउंड वर्कर कल पकड़ोए, जेह्ड़ी फेशियल मशीन लाई दी ऐ, ओह्दे च पता लग्गी जंदा रिकार्ड कुत्थूं कुत्थूं न। ओह् कल खबर आई ही कि त्रै जेह्ड़े ओजीडब्ल्यू न, मिलिटेंट दे सपोर्टर, ओह् पकड़ोए। ओह्दे बाद च अज्ज जम्मू च बी ते श्रीनगर च बी मते सारे होटलें दी चैकिंग होई ऐ, जित्थै यात्री बी ठैहरदे न जां होर कोई टूरिस्ट आनियै ठैहरदे न, कि कोई पूरा इक नैटवर्क ते नेईं ऐ मिलिटेंट दा जेह्ड़ा इस बक्खी फिरा दा। सुरक्षा दे लिहाज कन्नै अच्छी गल्ल ऐ। और डीजीपी साहब, आईजी साहब, कश्मीर दे आईजी और डीजीपी जम्मू कश्मीर दे, एह् बी पूरी टीमां जेह्ड़ियां अपनियां श्रीनगर बी और जम्मू च बी, इत्थै बी जेह्ड़े कंसर्निंग अधिकारी न पुलिस दे, ओह् पूरे मुस्तैद न। सुरक्षा जेह्ड़ी ऐ ओह् कड़ी कीती दी ऐ यात्रा आस्तै, क्योंकि इ'यै लेइयां इनपुट्स जिसलै आंदियां ना, फिर थोह्ड़ी ज्यादा सख्ती बरतने पौंदी ऐ। ओह्दे बाद च इक खबर होर कि अमरनाथ दी यात्रा पर इक एसपीओ दी ड्यूटी लगी दी, भाई यात्रा ड्यूटी पर जाना। अज्ज ओह् कुतै थोह्ड़ी बैह्स बूह्स होई, ओह् गेआ निं, उ'नें आखेआ, "में निं करना।" अगले नौकरी चा कड्ढी ओड़ेआ उसी। जेह्ड़े उत्थूं दे एसपी इंचार्ज हे, उ'नें जिसलै सद्देआ उसी, "भाई, तूं पुज्जेआ निं ड्यूटी पर," ओह् कोई जवाब निं स्हेई देई पाया ते एसपीओ बेचारे सस्पैंड ते होंदे निं हैन, उ'नेंगी डिसएंगेज करी ओड़दे न सर्विस कोला। बड़ी मुश्कलें नौकरी लभदी ऐ, ड्यूटी करनी बड़ी जरूरी ऐ। तुं'दी कुतै बी ड्यूटी लग्गी जा, यात्रा च लग्गी दी कुतै बी, एह् बड़ियां चीजां ध्यान च रक्खने पौंदियां। नौकरी बड़ा मुश्कल मिलदी ऐ, घर दा परिवार पालना बड़ा मुश्कल होई जंदा। अगर नौकरी करनी ऐ सरकारी ते फिर बड़ा किश दिक्खने बी पौंदा। एह् दोऐ चीजां ध्यान च रक्खनियां चाहिदियां, ताकि ना माड़ी मुट्टी कोई निक्की हारी गल्ल बी होए ते अधिकारियें बी थोह्ड़ा जेहा संज्ञान उ'ऐ लेहा लेई लैना चाहिदा, ताकि अगले दा घर बी बची जा। खैर, चलो, एह् सरकारी मामला, एह्दे च केह् ऐ। लेकिन एह् खबर ही कि अमरनाथ यात्रा दी ड्यूटी पर इक एसपीओ नेईं पुज्जेआ टैमा दा, ओह्दे बाद च उन्न जवाब नेईं देई सकेआ, में की नेईं आई सकेआ, जां हो सकदा कोई होर बी प्राब्लम होए, ओह्दे बाद उसी नौकरी चा कड्ढी दित्ता गेआ अज्ज। ते बाकी साथी, चलने आं अज्ज जेह्ड़े अपने साढ़े लखारी न, जेह्ड़े गायक न, अज्ज तुसेंगी पैह्ला गीत सनाने अस चमन लाल होर। चमन लाल चमन होर बी कमाल दी चीज लिखदे न। अज्ज उ'नें गीत औंदा इक, "आपूं न्हौंदी पियर साबन कन्नै ते मेरे आस्तै नरोल देसी साबन।" आपूं न्हौंदी पियर साबन कन्नै, मेरे आस्तै नरोल। एह् सुनो तुस, चमन लाल हुंदा बहुत अच्छा गीत ऐ, बड़ा मजेदार ऐ। कल बी, परसों अच्छी कविता ही, पर अज्ज एह् गीत मी बड़ा अच्छा लग्गेआ। एह् सुनो तुस सारे, बहुत अच्छा गाए दा बी ऐ और लिखे दा बी बड़ा अच्छा ऐ। आपूं न्हौंदी पियर साबन, मेरे बारी नरोल। ओए आपूं न्हौंदी पियर साबन, मेरे बारी नरोल। मेरा त्रीमत ने, त्रीमत ने ओए डाढा पेआ कमचोल। मेरा त्रीमत ने दाड़े मारी नसकाया है ते दा मैं नेईं पाया। दाड़े मारी नसकाया है ते दा मैं नेईं पाया। मिगी मेमने आंगर पिच्छे लाइयै, मेमने आंगर पिच्छे लाइयै, मिगी पैरें बिच नेईं रोल। मेरी त्रीमत ने डाढा पेआ कमचोल, मेरा त्रीमत ने। चंगा चोखा आपूं खंदी, बनी ठनियै रोज जंदी। चंगा चोखा आपूं आपूं खंदी, बनी ठनियै रोज जंदी। मोटरसाइकल कारें घुम्मै, मोटरसाइकल कारें घुम्मै, मिगी दिक्खी पौंदे चौल। मेरा त्रीमत ने, त्रीमत ने ओह् डाह्डा पेआ कमचौल। मेरा त्रीमत ने। गल्ल मेरी कोई मनदी निं ओ, ओह्की मेरे ने बनदी निं ओ। गल्ल मेरी कोई मनदी निं ओ, ओह्की मेरे ने बनदी निं ओ। जे धोखा चमन ने करना हा, जे धोखा चमन ने करना हा, फ्ही कैसी गंढी जोड़। मेरा त्रीमत ने, त्रीमत ने डाह्डा पेआ कमचौल। मेरा त्रीमत ने। आपूं न्हौंदी पीर साबन, मेरे बारी नरोल। आपूं न्हौंदी पीर साबन, मेरे बारी नरोल। मेरा त्रीमत ने, त्रीमत ने ओए डाह्डा पेआ कमचौल। मेरा त्रीमत ने। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद च मुंगिया दपट्टा तुगी फब्बी फब्बी पौंदा ऐ। सुरेंद्र सागर साढ़े अपने डोगरी आह्ले भापा होर, ते कन्नै उ'नें लिखे दा गीत, ते ओम प्रकाश शर्मा काका दमाली होरें एह् गीत गी कंपोज कीते दा ऐ। और बहुत अच्छा गीत ऐ एह् सुरेंद्र सागर हुंदा, मुंगिया दपट्टा तुगी फब्बी फब्बी पौंदा ऐ। सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ। मुंगिया दपट्टा तुगी फब्बी फब्बी पौंदा ऐ। दिक्खियै शलैपा चन्ना छप्पी छप्पी बौंह्दा ऐ। नैने बिच कजला ते बुल्लियें दा नासा ऐ। दंदें बिच्चा किरी किरी पौंदा तेरा आसा ऐ। लैंदा पर मेरी बिंद चेता निं ओ रौंह्दा ऐ। दिक्खियै शलैपा चन्न छप्पी छप्पी बौंह्दा ऐ। टिकलू ते बिंदलू ए गासा आह्ले तारे ना। गजरे च गोरी तेरे अजब नजारे ना। तेरे अग्गें चन्ना दा बी मुल्ल नेईं पौंदा ऐ। दिक्खियै शलैपा चन्न छप्पी छप्पी बौंह्दा ऐ। क्या बात है! मुखड़े गी जुल्फें ने पाई लेदा घेरा ऐ। तेरे आसे कन्नै गोरी चढ़दा सवेरा ऐ। परसे दी कणियें च अमरत चौंदा ऐ। दिक्खियै शलैपा चन्न छप्पी छप्पी बौंह्दा ऐ। दिक्खियै शलैपा चन्न छप्पी छप्पी बौंह्दा ऐ। जि'यां कल तुसें सुनेआ इंद्रजीत केसर हुंदा जम्मू मेरी जान, मिट्टी मेरी जान इत्थूं दी, बड़ा अच्छा गीत हा ओह् बी, ओह्दे बड़े कमेंट आए दे न। इ'यां गै गीत ऐ बी, मुंगिया दपट्टा मेरा फब्बी फब्बी पौंदा ऐ। ओह्दे बाद च रामपाल डोगरा हुंदा इक गीत ऐ रूपै दा मान, एह् डोगरी रचना इं'दी ऐ, एह् तुस सुनो कि रूपा दा मान केह् होंदा, ओह् बी बड़ा अच्छा ऐ। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। अद्धी राती पीयै घर परतोना अ'ऊं, अद्धी राती पीयै घर परतोना अ'ऊं, बेफोंदे गै हसदा रौला पाना अ'ऊं। जने खने गी मना दे बुआल सनाई लैना, जने खने गी मना दे बुआल सनाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। अगला बंद जी। लाड़ी आखै तूं मुड़ियै अज्ज डाफी लेई, लाड़ी आखै तूं मुड़ियै अज्ज डाफी लेई, बुड़-बुड़ करियै खबरै केह् आखी गेई। लेइयै गिल्लू गले नै लाड़ लड़ाई लैना, इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। यारें मिलियै एह् भैड़ी खोऽ पाई दित्ती, यारें मिलियै एह् भैड़ी खोऽ पाई दित्ती, सिद्धे पद्धरे मगर एह् झल्ली लाई दित्ती। बडलै उट्ठियै जख्में मरह्मा लाई लैना, बडलै उट्ठियै जख्में मरह्मा लाई लैना, तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना, इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर न ठाका दे। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर न ठाका दे। फिफरे होर निं थ्होने, मिगी एह् आखा दे। होर निं पीआं, रौह्न दे, डाक्टर ठाका दे। फिफरे होर निं थ्होने, मिगी एह् आखा दे। नेईं भ्रा पींदा, पक्की सगंध खाई लैना। नेईं भ्रा पींदा, पक्की सगंध खाई लैना। इद्धरा उद्धरा फड़ियै जगाड़ बनाई लैना। तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। तरकालें बेल्लै अम्मी पौआ लाई लैना। शुक्रिया जी। विनोद कुमार बराल होर न। ओह्दे कोला पैह्लें में तुसेंगी सनाना, विनोद हुंदे कोला, ओम प्रकाश शर्मा दमालिया हुंदा अपनी इक गजल ऐ, नेईं खड़ोंदा चित्त खड्ड-बिड्डल, चित्त खड्ड-बिड्डल नेईं खड़ोंदा, एह् नेईं हसदा, एह् नेईं रोंदा। एह् गजल ऐ, बड़ी अच्छी ऐ, एह् बी उ'नें लिखी दी ऐ, बड़ी मजेदार ऐ, कंपोज ऐ कि एह् सुनो तुस पैह्लें। चित्त खड्ड-बिड्डल नेईं खड़ोंदा, नेईं हसदा, नेईं रोंदा। हून म्हीना चढ़ेआ जेठ, बड्डे-बड्डे चनार हेठ, कैंत मेरा इक्कला ऐ बौंह्दा। चित्त खड्ड-बिड्डल नेईं खड़ोंदा। चेते बिच चलो भी मारै, इक्को बाजी सब किश हारै, नेईं टिकदा ऐ, नेईं बसोंदा, चित्त खड्ड-बिड्डल नेईं खड़ोंदा। मन नेईं लगदा कुतै बी मेरा, चेता औंदा हर थां तेरा। दिन रस्ता दिक्खियै करोंदा, चित्त खड्ड-बिड्डल नेईं खड़ोंदा। ओह्दे बाद में तुसेंगी सनाना विनोद कुमार बराल हुंदा, उं'दा गीत ऐ मेरे देसै दी बक्खरी शान सज्जना। एह् विनोद कुमार बराल चौकी चौरे दे न। एह् बी गीत इ'नें बड़ा अच्छा लिखे दा ऐ, तुस सुनो। पैह्लें बी असें इं'दा गीत तुसेंगी परसों सनाया हा, बहुत अच्छा गीत लिखदे न। और एह् बी गीत तुस सुनो। मेरे देसै दी ऐ बक्खरी गै शान सज्जना, सारी दुनिया च एह्दा जस गान सज्जना। देसै दी एह् बक्खरी गै शान सज्जना। सारी दुनिया च एह्दा जश गान सज्जना। कुतै लब्भना निं एह्दा कोई तोड़ सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। सैल्लियां धारां कुतै उच्चड़े फ्हाड़, सैल्ले रुक्ख बूह्टे कन्नै सजदे न जाड़। सैल्लियां धारां कुतै उच्चड़े फ्हाड़, सैल्ले रुक्ख बूह्टे कन्नै सजदे न प्हाड़। रौंसलियां तारां चित्त चोर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। मिट्ठा नाड़ू एह्दा, बौलियें दा पानी, मिट्ठी भाशा साढ़ी, मिट्ठी सैल वाणी। मिट्ठा नाड़ू एह्दा, बौलियें दा पानी, मिट्ठी भाशा साढ़ी, मिट्ठी सैल वाणी। मिट्ठे भाखे ते गीतड़ू दे बोल सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। मेरा देस मेरी जिंद मेरी जान, एह्दे कण कण बिच बस्से भगवान। मेरा देस मेरी जिंद मेरी जान, एह्दे कण कण बिच बस्से भगवान। मेरा देस दुनिया दा सिरमौर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। में ते जाना नेईं इत्थूं कुतै होर सज्जना। ओह्दे बाद साथियो, हून चलने आं अग्गें। जेह्ड़े अपने सानू कमेंट्स करा दे न साथियो, कमेंट्स मते सारे हे परसों आह्ले बी, ओह् में अद्धे अज्ज पाई ले न, ते जेह्ड़े कल्ला दे मते सारे आए दे न, उ'नेंगी रक्खी लेआ, ते हून उ'नेंगी थोह्ड़ा अगले दिन पागे जी, क्योंकि प्रोग्राम दे स्हाब कन्नै एडजस्ट करी लैने होन्ने आं। अनिल शर्मा होर ने, कन्फ्यूज सर्किट बोर्ड ने, बालकृष्ण ने, नारायण शर्मा न धर्मखू आह्ले, ओह्दे बाद च अमित शाह होर ने, ओह्दे बाद च रमेश सिंह होर ने, एह् सब लिखा दे न कि गाना मिट्टी जम्मू दी शान बड़ा अच्छा लग्गेआ। इंद्रजीत केसर हुंदा, प्रीतम शर्मा होर ने, महिंदर कुमार होर ने, ओह् लिखा दे न कि अस परमंडल दा थुआढ़ा प्रोग्राम सुने दे, सांती दे रौह्ने आह्ले आं। धन्नवाद जी थुआढ़ा। मनीराम होर ने, वेदपाल शर्मा न, संदेश शर्मा न, दर्शन लाल सलोत्रा ब्यासपुर प्रहलाद दी साढ़ी टीम, न्हाड़े च मिल्खी राम होर ने, जनकराज गुप्ता न, दारिका सलोत्रा, अशोक सलोत्रा, गिरधारी सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, शोका हलवाई करेआने आह्ला, एह् सब पूरी टीम ब्यासपुर प्रहलाद दी। एह् बी लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा।" और वह गुलशन भारद्वाज ने, बीएसएफ आह्ले, ओह् लिखा दे न कि "जम्मू दी मिट्टी दा गीत इंद्रजीत केसर हुंदा बड़ा अच्छा लग्गेआ।" ओह्दे बाद च जगदीश राज होर ने, एह् लिखा दे न कि बनिहाल दे स्कूल च जेह्ड़ा बच्चे गी कैद कीता हा ते फिर टीचरें गी सस्पैंड के नौकरी चा गै कड्ढना चाहिदा। एस सिंह ने, ओह् लिखा दे न कि "में डेली थुआढ़ा प्रोग्राम दिक्खना।" एह् कोई अपना मुद्दा दस्सा दे न कि प्राइवेट स्कूल, एह् लिखा दे न कि मैक्सिमम एनिमल हसबैंड्री जेह्ड़ियां न, एह् प्राइवेट नुहाड़े च चला दियां न, शाप्स जां प्राइवेट बिल्डिंगें च, जबकि सरकार कोल इन्नी जमीन ऐ ते उत्थै होना चाहिदा इं'दा दफ्तर। अच्छा मुद्दा एह् बी थुआढ़ा। लेखराज होर न, डोगरी सांग प्रोडक्शन ऐ, पूरन शर्मा होर न, ओह्दे बाद च सुरेश सड़ोत्रा होर न, राकेश भगत होर न, विजय डोगरा होर न, जीत राम न, राजेंद्र सिंह डीएफ न, तिलक राज, अशोक वर्मा, अनिल शर्मा, रामकृष्ण शर्मा, राकेश कुमार, शमशेर सिंह, बरिंदर सिंह, अनूप शर्मा, आरएल शर्मा, चैन कुमार शर्मा, अंग्रेज मन्हास, ओह्दे बाद च टीटी सिंह, जतिंदर सिंह टकाइया, ओह्दे बाद च अशोक शर्मा, सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" कल दा प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और रचना सारें दियां बहुत अच्छियां लग्गियां न। और इंद्रजीत केसर हुंदा गीत, काका दमाली हुंदा ते दमाल है गै, इंद्रजीत हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ। राज बर्मन, शशि शर्मा शशि होर न, विजय पराशर न, तीरथ सिंह, अशोक संब्याल, प्रिया जसरोटिया लिखा दियां, "डोगरी जिंदाबाद।" पवन डबगोत्रा होर न, मुल्खराज होर न, ओह्दे बाद मुल्खराज बमागी होर न, एह् लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" टोनी मोंगी होर लिखा दे न कि कुछ लोक 16 जून गी गै दर्शन करियै, बाबे दे दर्शन करियै पैह्लें बापस आ। एह् मता सारा इस बारी होआ कि जातरा शुरू होने कोला पैह्लें गै मते सारे लोक दर्शन करियै आई गे, तां गै शिवलिंग जेह्ड़े न ओह् नराज न भगवान भोले बी, कि टैमा दी जातरा होंदी ऐ ते टैमा पर खत्म होंदी ऐ, ओह्दे पैह्लें सफारशी लोक चली जंदे न। इस बजह कन्नै थोह्ड़ा शिवलिंग जेह्ड़ा लुप्त होआ दा, एह् लोकें गी बी थोह्ड़ा समझना चाहिदा। ओह्दे बाद च राजेंद्र सिंह होर न, मोहम्मद मशरूफ होर न। राजेंद्र सिंह होर लिखा दे न कि सब किश प्राइवेट होआ दा, मिली बट्टियै सब खा दे न महाराज, स्कूलें च ताइयें बच्चे नस्सा दे न। विशाल गंडोत्रा होर न, चरणजीत सिंह न, सुनील शर्मा न, केहर सिंह होर न, विष्णु मेहरा, मंगल राजपूत, जितेंद्र सिंह काटल, बलराज सिंह होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। ओह्दे बाद च नेक खजूरिया होर न, ओह्दे बाद च मुरारी राजा होर न, भानुदेव सिंह होर न, सोनू कश्यप न, "राजा राजा नी मिट्टी जम्मू दी" गीत गांदे बहुत अच्छा लग्गेआ। सोनू कसाब होर न, कौशल शर्मा न, खेमराज शर्मा न, अरोड़ा होर न साढ़े, सुषमा अरोड़ा होर न, अनिल शर्मा बडगोत्रा, सन्नी शर्मा, राहत, रोहित कुमार, सुदेश शर्मा। एह् आखा दे मीटर केह् खिच्चियै रक्खना, बिजली आह्ले मीटर खिच्चियै रक्खे दा, लाइट घट्ट औंदी ऐ ते बिल बड़ा ज्यादा आवा दा, एह् बी समस्या ऐ महाराज। रिंकू मजोत्रा होर न, बरिंदर चिब होर न, दर्शन लाल न, पप्पू शर्मा बिश्नाह आह्ले न, दर्शन लाल, पप्पू शर्मा बिश्नाह आह्ले, सुरेंद्र जम्वाल होर न, बलबीर पठानिया होर न, विजय शर्मा न, और भाई नारायण दत्त शर्मा साढ़े बिश्नाह आह्ले पंत होर, ओह् लिखा दे न कि चिंता दा विशे ऐ कि सरकारी स्कूलें चा बच्चे जेह्ड़े एह् शिफ्ट होआ दे न। बाकी सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। सुजान सिंह होर न, मीनू रघुवीर सिंह न, विकास शर्मा न, बोधराज न, रमेश सिंह जमील होर न, रमेश सिंह जम्वाल होर न, रवि शर्मा न, हंसराज न, संजय गुप्ता, कुलदीप सिंह चिब न, राजकुमार न, प्रवीण साहिदा। एह् लिखा दे, बड़ा अच्छा शो लगदा थुआढ़ा और तुस बड़ा अच्छा कम्म करा दे डोगरी भाशा आस्तै। प्रवीण जी, तुं'दा बहुत बहुत धन्नवाद। कुलदीप सिंह चिब होर न, राजकुमार न, ओह्दे बाद च प्रभात सिंह न, धर्मपाल न, मंगाराम होर न, बिहारी ठाकुर न, संजय भट्ट होर न, संजय कुमार आखा दे, बाकी सब ठीक ऐ, बाकी रोड जम्मू दे जेह्ड़ा खड्डो-खड्ड न। बाकी गल्ल तुं'दी स्हेई ऐ, रोडें दी बहुत बुरी हालत ऐ। दो त्रै दिन बरखा बरियै पूरे जम्मू च पानो पानी होई गेदा ऐ, जेएमसी दे जेह्ड़े प्रोजेक्ट न सब खड्डो-खड्ड होई गे। छड़ा पानो पानी जित्थै थोह्ड़ी बरखा खड़ोऐ ते इत्थूं बाहर निकलो, बाहू प्लाजा दे बाहर गोडा गोडा पानी ऐ। पानी दी निकासी गै निं ऐ ते फिर कैह्दी जेएमसी दे प्रोजेक्ट चला दे न स्मार्ट सिटी दे, सिर्फ पैसे दा कम्म। ओह्दे बाद भोला राम होर न, कुलवीर सिंह होर न, फोर लेन अपडेट्स आखा दे, मेरी खबर तुस लांदे निं ऐ, भेजा करो महाराज, अपनी खबर ओरिजिनल भेजो, तुस लिंक भेजदे ओ, अस डाउनलोड निं करदे। साहिल मूसावाला न, राजेश शर्मा होर न, ओह् आखा दे कि थुआढ़ी रिपोर्टिंग बड़ी अच्छी लगदी ऐ, धन्नवाद जी। कृपाल सिंह होर न, रविकांत होर न, ओह् आखा दे तुस मेरा नांऽ निं लैंदे, महाराज थुआढ़ा नांऽ लेई लेआ अज्ज असें, जै डुग्गर जै डोगरी। ओह्दे बाद मैगी मैगी होर न, स्वर्ण सिंह जसरोटिया न, कृष्ण शर्मा न, सुनील मेहरा न, द्वारका नाथ न, चमन लाल होर न, ओह्दे बाद च रोहिणी गुप्ता होर न, यश शर्मा न, रोहित शर्मा होर न। ओह् आखा दे कि जातरा घट्ट ते पिकनिक ज्यादा होआ दी ऐ, इस करियै सब कुछ होआ दा ऐ। ओह्दे बाद च रामिल शर्मा होर न, ओह् लिखा दे न, पामिल शर्मा होर लिखा दे न कि उर्दू गी सब लोक दिक्खा दे न, ज्यादा प्रैफरेंस दिंदे न, डोगरी गी अपना हक ताइयें निं मिली पांदा। सोनू सोनू होर न, विवेक शर्मा न, नरेश पाल होर न, ओह् बी लिखा दे, मिट्टी जम्मू दी बड़ा अच्छा गीत लग्गेआ। राजेश मगोत्रा होर न, ओह्दे बाद च साहिल मूसावाला, राजेश शर्मा न, तनवीर बाबा, ट्रैवलर बाबा लिखा दे न कि सारे गै अंग्रेज होए दे न इत्थै अजकल महाराज। भोला राम होर, कुलवीर सिंह न, ओह्दे बाद च संजीव मेहरा, मनोहर सिंह, निर्मल सिंह, प्रदीप पंगोत्रा, जतिंदर चौधरी, मदन भारद्वाज, नासिर कुरैशी लिखा दियां न, जै डुग्गर, जै डोगरी, डोगरी भाशा दा प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। विनोद उपाध्याय होर न, रवि शर्मा होर न, गिव टेक ऐ, ओह् लिखा दे जै डुग्गर, जै डोगरी, गुरमीत गायस न, सन्नी मन्हास होर न, महिंदर सोनी म्यूजिकल ग्रुप बिश्नाह आह्ले बी न, कन्हैया शर्मा न, प्रीतम लाल न, रमेश होर न, रिशाभ जट्ट होर न, आशा देवी, ओह्दे बाद च भगत राजा होर न, कुलदीप कुमार, अर्जुन रमेश, अंकु शर्मा, डिंपल क्लाथ हाउस, गौतम मेहरा, सागर कुमार, मुख्तियार सिंह, सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" कल दियां रचनां सारियां अच्छियां लग्गियां, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। और बाबा बुल्ले दा जेह्ड़ा शिवलिंग लुप्त होआ दा, ओह्दे पर सारे लोक नराज बी हैन कि एह् थोह्ड़ा जेहा गलत होआ दा। दिनेश कुमार ने, उ'नें कोई मुद्दा हा उं'दा, में नंबर भेजी ओड़ेआ, तुस मिगी भेजी सकदे ओ डायरैक्ट। सागर कुमार होर ने, ऋषि कुमार पावन, राजीव सिंह ने, विपिन शर्मा ने, ऋषि होर अखनूर आह्ले, विपिन शर्मा न, राजेंद्र कुमार ने, यशपाल शर्मा न, गुप्ता दिनेश ने, दिनेश गुप्ता होर ने, ओह्दे बाद च राजेंद्र सिंह मन्हास ने, ओह्दे बाद च राम सैनी काला होर ने, रजनी देवी न, बनीता शर्मा होर ने, महेंद्र शर्मा, विजय सिंह होर ने, राजकुमार ने, अनिल शर्मा न, राजेंद्र सिंह मन्हास ने, दिनेश कुमार होर ने, ओह् बी आखा दे न कि नंबर में उ'नेंगी भेजी ओड़ेआ अपना, तुस दिक्खी सकदे ओ। सुनील कुमार, एह् बी नंबर मंगा दे हे, इं'दा बी कोई मुद्दा, में अपना नंबर इ'नेंगी देई ओड़ेआ, तुस ओह्दे पर मेरा मुद्दा भेजी सकदे ओ, में अपने प्रोग्राम च शामिल करङ पक्का। अमित दुबे होर ने, ओह् आखदे, "बधिया शो लगदा थुआढ़ा जी।" विनोद कुमार, सुरेश चौधरी होर ने, गोपाल दास वर्मा होर ने, अशोक कुमार, बलदेव अत्री, विनोद शर्मा, सूरज कुमार होर ने, सन्नी कुमार होर ने, रणबीर सिंह होर ने, सोनू बड़ेयाल, विजय बराल, राकेश जराल ते गौतम सिंह जम्वाल होर सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ, रचना कल दियां बहुत अच्छियां हियां और खास करियै इंद्रजीत केसर हुंदा गीत, ओह्दी बधिया लोक सराहना करा दे न, "मिट्टी जम्मू दी", और कंपोज बी ओम प्रकाश काका दमाली होरें AI दी मदद कन्नै कीते दा, बड़ा अच्छा। ते अज्ज बी तुसें गीत सुने होने न, बड़े अच्छे गीत न, लखारियें दा बी हौसला बधा करो, जि'यां अज्ज कमेंट लिखे दे, इं'दे बारे च बी लिखा करो ते एह् बी खुश होई जान। ते हून मिलगे तुसें परसों, कल छुट्टी ऐ। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।